Produced by Gold Studio. Music by Abhishek Gupta. 2 लाख से ऊपर बाटे हमर ई जवानी, 10 20 50 से तो काम नहीं फरियाए। ए का बुझला? अरे 2 लाख से ऊपर बाटे हमर ई जवानी, 10 20 50 से तो काम नहीं फरियाई। काहे सुनिए के मनवा घबर गई। अरे सुन, घंघरा उठा के न चलुए जा, घंघरा उठा के न चलुए जान, यादव जी के पैसा झड़ गइल। सबका नजर हमारा ऊपर बा। मस्त जवानी तोरे सुपर बा। अच्छा सबसे बनैले बड़े ए बाब। सबका नजर हमारा ऊपर बा। मस्त जवानी तोहर सुपर बा। रस भरल जवानी देखी होला का बेकाबू। मोहिनी सुरतिया मरलस मतिया नैना में बजा दू। अरे नाचे वाली नाचे पाऊ तो अरे का कालिया बाबी, घंघरा उठा के न चलुए जा, घंघरा उठा के न चलुए जान, यादव जी के पैसा झड़ गइल। गोदे गोदे Music by Abhishek Gupta. लोग कहे हमारे दीवाना बा, रूप तोहर ब्यूटी के खजाना बा। अरे वो तो बचपने से है हो। सुना, लोग कहे ही के दीवाना बा, रूप तोहर ब्यूटी के खजाना बा। बरजस राज तो करो ताड़े रोजे इन्ने भाई। राज किशोर से आँख मिला लो, बिपिन बड़े टाई से। सुना रजनी हो पेट हमर भर गई। लिल जा घंघरा उठा के न चलुए जा, घंघरा उठा के न चलुए जान, यादव जी के पैसा झड़ गइल। गोदे गोदे आपका जो राज हो।